पुराणे दरवाजे होया करते, देख लो, क्योंकि भाई पहले लाइट तो होया कोन्या करती, लाइट तो बाद में आई है, लेकिन ये टोडी होया करती जो दीवा धरया करते सरसम के तेल का, माटी के तेल का। और चरखे, दादा न्यू कहै, चरखे भी चाल्या करते आड़ै। और ये भी लगाया करते, देख लो भाई, कुछ भी टांगण खातर है, छोटे छोटे कड़े भी लगा रखे हैं। और एक सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई आज आपनै कान्हाखेड़ा में ले चालना है, और कान्हाखेड़ा कद बस्या था और गाम बसण तै पहले की आपनै एक जाळ दिखाऊंगी, या जाळ देख लो। जब कान्हाखेड़ा बसाया गया था तो इस जाळ के नीचे आके नै बसाया गया था। तो गाम बसण तै पहले की है, लगभग इस गांव की अगर बात करें तो 200-250 साल पुराणा इस गांव का इतिहास हो गया है। तो या जाळ आज भी न्यू की न्यू खड़ी है। आड़ै आके इसके तळै बैठ के नै जो बड़े बुजुर्ग थे तो उननै आके नै गांव बसाया था। और कान्हाखेड़ा, एक दादा का नाम था कान्हा, और उसी के नाम तै इस गांव का नाम पड़्या कान्हाखेड़ा, जो जींद जिले का गांव है। और आड़ै पहले पुराणा खेड़ा था, न्यू कहा करते ना भई खेड़े बसियो थारे, तो भाई खेड़ा था आड़ै, तो यो नया खेड़ा बणा दिया। लेकिन या जाळ है, दादा अर तै हमनै बात करी, पूछी, तो न्यू कहै भई जाळ का किसे नै नी बेरा कितनी पुराणी होगी, लेकिन न्यू जरूर बेरा है कि गाम बसण तै पहले की है। जो दादा आड़ै आया था, उसनै इस जाळ के नीचे आके नै पहले डेरा लगाया था, उसके बाद, और आप एक यो दरवाजा भी देखण लाग रहे हो पुराणा, तो यो सब तै पहले का बण्या होया दरवाजा है। हाँ, तो दादा कान्हा नै बणाया था यो, जिसनै यो गाम बसाया था, छोटी ईंटां का बणाया होया है। और पहले आपनै बेरा है कि घरां है खुद चिमनी ला के नै ईंट बणाया करते, तो ये खुद ईंट बणा के और फिर बणाया गया था। आप इसमें देखोगे भी चूना लाग रहा है, क्योंकि नीचे का जो इसकी ईंट लिकड़ रही है, ईंटां में के दिखण भी लाग रहा है कि चूने की इसमें चिणाई हो रही है, चूने में ईंट गड़ रही है। और चूने की ईंट जड़ै गड़ जाया करती भाई, वो तो देख लो कितना, लगभग 200 साल पुराणा यो नोहरा हो गया है, नीचे भी चला गया है इतै, क्योंकि पहले बहुत ऊंचे पे दड़े पे आके बस्या करते, जड़ै ऊंचा टिल्ला होया करता, आके गांव नै बसाया करते। तो आज हम गांव के बीच में पहुंच रहे हैं और पहले वो बहुत ऊंचे पे था, इब नीचे पे चला गया है। बाकी दादा आड़ै बैठे हैं, पहले भी दादा अर तम मिले हैं, दोनों का जोड़ा है, तो आज और दादा अर तम पूछेंगे। राम राम दा। राम राम भाई, राम राम। दा, एक बारी नाम बता दो अटके अपणा। बेलीराम। बेलीराम। राम स्वरूप। दादा राम राम है। राम राम पोते, राम राम। तो भाई दादा बेलीराम और राम स्वरूप का जोड़ा आपनै पहले भी देख्या होगा, तो ये जड़ै भी पावैं हैं, कट्ठे पावेंगे। आज भी जब हम गाम में बड़े तो हमनै देख्या कि दोनों के दोनों कट्ठे चाले जाण लाग रहे थे। मका दा आज कड़ै चाले? बोले इस दादा की पिलसण ना आई है, इसकी पिलसण ल्यावेंगे। तो भाई दादा नै बताया कि यो जो नोहरा है, यो दादा कान्हा नै बसाया था। तो दा एक बात बताओ, यो पूरा गांव एक दादा की औलाद है? नहीं, एक दादा की तो पांच भाइयां की औलाद है। अच्छा। 40-45 कुड़ी हो रही है। छह दादियां की, पांच, एक न्यू नै म्हारा कुणबा है, एक इनका परिवार है, एक परां परिवार है। अच्छा। यो आठ नौ परिवारां की नगरी है। अच्छा। इसमें हरिजन भी है, इसमें वाल्मीकि। न्यू तो सारी ये वो होया करै, जाति होया करै। पर दा जुकर यो आप बताओ थे कि यो गाम है कान्हा नै बसाया था। कान्हा नै कह या अंग्रेजां टेम में या जो चक है, यो बोली पे मोल लिया था। अच्छा। उस जरिए तो लान तै है के इड़ै बैठ्या था। फिर उती उस वक्त पैसे की कमी थी, सारे भाई बुलाए के अपणे अपणे हिस्से दे दिए। इसमें हिस्सा द्रौपदी का भी था। अच्छा। द्रौपदी का कैल नहीं था पाऊँ। हम तो बेच गए उरे तो सारी। बड़े तकड़े जमींदार है, बहुत इज्जतदार बने। तो यो सारा हिस्सा में हो गया। लोन तै आके बसे थे? लोन दमतैण तै बसी है, दमतैण दनौदा तै बसी है। अच्छा, मेन दनौदा गांव है। हाँ। बड़ा गांव दनौदा है। अच्छा। अच्छा, दा न्यू बताओ, जुकर वो दादा पहले एकला आया था आड़ै कान्हा? कल्ला आया था, फिर उसकी घरआली नै दन्नू आई। वो उन्नै ज्यादा बेरा है के? हाँ, हाँ, उसकी। अच्छा, उसनै ज्यादा बेरा है। पहले, अच्छा, आपका के लागे था दादा? पड़दादा था, सगा। सगा। सगा, चौथी पीढ़ी में। तो कितने साल हो गए इस गांव नै बसे नै? इसनै 200 तै तो ऊपर ही रहे। अच्छा। 1825 में बेरा नी इसी मोडी है उसकी। 1800 कुछ में बस्या है। में 143 साल हो चुके हैं इसको। 143 तो ज्यादा पाओ भाई। ज्यादा, 1898, मैंने रिकॉर्ड कढवाई है। मैं बताई उस रिकॉर्ड नै, मैं शायद 83 साल का मेरा बाप गुजरिया भाई। और 83 साल में गुजरिया। 16 और 25, 43 हो गए। हैं? 43? 16 न्यू नै जोड़ दे। 43 में तै 25, 125 बरस का तो मेरा बाप हो गया। फिर उससे सात बड़े थे। फिर मेरा दादा पंजाबा था, पंजाबा कान्हा को होया। ऐन अनपढ़ भाषा में मोख दूंगा सारी। तो पहले आड़ै मेरा दादा कान्हा आया अकेला? कान्हा कल्ला। अच्छा। मेरी पड़दादी पड़दादा। दोनों आए। यू चक बोली पे लिया था। अच्छा। 6000 का चक है, जमा गाम की बस्ती आ ली, जोहड़ कुआ आ लिया, गमे गमी आ ली। 6000 का चक है, इसमें कुछ अमरगढ़ का भी हिस्सा है। अच्छा। बाकी खेड़ा है, दो ही नगरियां का। तो फिर यो उस मेरे दादा के नाम तै इसका गाम का नाम टेक दिया? उसी का नाम, उसके नाम तै चक है, तो उसी के नाम तै गाम है। गाम है। नारायणगढ़ उर्फ कान्हा खेड़ा। अच्छा। न्यू है। वो लिखित में नारायणगढ़ आवे है? नारायणगढ़ पहली, फिर कान्हा खेड़ा। अच्छा। तो मतलब जब किते डॉक्यूमेंटा में लिख्या जा, कागजां में लिख्या जा, तो नारायण इब तो सीधे कान्हा खेड़ा चाले। अच्छा, इब पहले नारायणगढ़ चाल्या करता? नारायणगढ़ चाले। फिर नारायणगढ़ क्यां तै कह्या करते था? उसने उस जमाने में नाम धरया होगा। नाम धरया होगा। इब कान्हा ही खेड़ा आण लग गया। सीधे कान्हा खेड़ा चाले, इब तो मोदी खोदी सारे फेल कर दिए। अच्छा। तो ये सारी चीजां में कान्हा खेड़ा चलण लग गया। कान्हा खेड़ा। यो दा न्यू बताओ, यो दरवाजा कितने ऊंचे पे होया करता? गवर्नमेंट की उसमें मतलब कान्हा उर्फ, नारायणगढ़ उर्फ उर्फ कान्हा खेड़ा, नारायणगढ़ उर्फ कान्हा खेड़ा आवे है। अच्छा। जो गवर्नमेंट की डॉक्यूमेंट आवे, जो मतलब पुरानी हिस्ट्री में आवे है। इब नया में कान्हा खेड़ा आवे है। हाँ, नया में कान्हा खेड़ा कहे सीधी बात। मां में कोई कहे, जो कोई पूछा कोसा गाम का है, मां तो ये कहे कान्हा खेड़ा, कान्हा खेड़ा। उर्फ तो ही ना दे। हाँ। ये बता। इसकी 18 फुट पर छत थी। 18 फुट पे छत थी। ईब देख ले कै फुट है। इतना नीचे दब गया? हाँ। इब तो मेरे ख्याल में 10 पे होगा। 10 नहीं होगा, 10.25 होगा। बस इसा ही होगा। इन पे कूद के चढ़े करदे। अच्छा। ये चौकी रही तो इन पे कूद के चढ़े करदे। आज देखो भी कितनी रह रही है। आज तो ये भी नीचे दब गए। हाँ, वो बहुत नीचे थी। मतलब जब आप छोटे छोटे थे, जब इस पे कूद पे हाँ, हाँ, ये मेरे ख्याल में 3.5 फुट के करीबन दब रही है। अच्छा। हाँ। तो फिर यो मेरे दादा नु का 18 फुट पे छाती, 18 फुट पे तो बहुत हो गया है। 18 पे दिया। तो भाई एक बार देख लो अंदर तै भी, आपने दिखा देवे हैं, लाल पत्थर लाग रहा दोनों ओड़ा, और एक बार भीतर तो और आप देख लो कि छोटी ईंटा का किस प्रकार तै बनाया करते, कितनी चौड़ी दीवार होया करती। यो मेरा निकी बना रखा लगता है इसकी। अच्छा, या पड़छत्ती थी, इसमें के धरया करते? गुड़? दाणे। अच्छा, दोनों कानी आए तो न्यून भी है और न्यून भी है। गेर दे करते पर उस जमाना में। अच्छा। और गुड़ धर दे करते। और पड़छत्ती थी। हाँ, ये दे रे मूंद रखे। ये बंद कर दी। बंद ढह री है, तो पैड़ी भी ढह पड़ी। अच्छा, ये दीवार तो पूरी चौड़ी दा। हाँ, पर दीवार तो ये पहली खूब मजबूत होए करती। दा कितने दिन में बन के तैयार होया था यो? 18 महीने में गए जी, मेरे बाप और तो नहीं गए, म्हारी दादी न्यू कहती, 18 महीने में बनया था। ए, तो उस टाइम पे पीसा तो कोने होया करता, फिर भी इतनी बड़ी बड़ी चीज बना दिया करते। फिर भी माणस बड़े थे। माणस बड़े थे। पैसा बड़ा नहीं था, माणस बड़े थे। उनकी ईमानदारी बड़ी थी। पहले रोटी रोटी आप काम कर दिया करते। रोटी रोटियां में। मेरी सोदियां में रोटियां में सानी कटाए करते म्हारे पशुआं के है कि मैं तो चाहे कोई भी नहीं हूँ तो किसका नाम लेवां। हाँ। आपसरी में। तो ये जो ऊपर ये चढ़ रहे हैं, ये कड़ी पहले की है? ये तो है पहला की। अच्छा, उरली खण की। ये दो, ये सारा, तीन, ये खण। ये फिर बदली है सारी, न्यून आली। हाँ, परली बदली। ये तीन, दो बारी बदली, उराली एक करके बदली। सतीर पुराना है। पुराना उसे जमाना का। सतीर न्यू का न्यू है। न्यू का न्यू। इसकी छत ही प्रियंका जी हमारी देखत में बदली हुई है। अच्छा, क्या नाम है जी आपका? मेरा नाम अनिल है, वैसे सोनू कहते हैं गांव में। अच्छा। तो ये सबसे पहली बिल्डिंग याए है। अब दादाजी ने कहा कि मन स्ट्रगल थे, वास्तव में कान्हा जी माइंड के बहुत वो थे, हाथ थोड़ा टाइट था लेकिन दिमाग बहुत ज़बरदस्त। उनके लड़के थे जो इनके दादाजी थे, वो उनका नाम था पंजाब सिंह। अच्छा। ऐसा बताया जाता है कि इनसे बड़े थे जो इनके चाचा ताऊ थे, मैंने बुजुर्गां का बहुत इंटरव्यू लिया। हाँ। सुनी नहीं मैंने बाल की खाल उतारण की, क्योंकि मैं मास्टर रहा हूँ। अच्छा। तो और साहित्य से जुड़ा आदमी की एक तरीके से जिज्ञासा भी यही रहती है। हाँ। तो बताते थे कि दिल्ली से अखबार आता था उनके लिए, और पटियाला रियासत के जो राजा थे उस समय के, शायद वो नाम मुझे याद नहीं है, भूपेंद्र सिंह के लड़के थे वो, उनसे उनका सीधा कांटेक्ट था। मतलब पढ़े लिखे थे दादाजी? खूब पढ़े लिखे। अच्छा, एक बार जो उनसे मिले थे, जिन लोगों ने उनको देखा था, जो दादा पंजाब सिंह थे, तो उनसे वो पूछते थे कि अखबार में के लिख रख्या है, कि अखबार में लिख रख्या आज़ादी के बारे में, अक आज़ादी के आ जाएगी, इन अंग्रेजों का तो सूरज कभी डूबदा ही कोनी, के आवे तो गी, फिर मैं देखण नहीं पांदा। तो मरने के बाद आएगी। तो उनके मरने के बाद आज़ादी भी आई, उनका अपना भी भट्ठा था। हम लोग, जो कान्हा थे दादा, उसके छोटे भाई थे गोपाला, मैं उसकी छठी पीढ़ी में हूँ। तो अब समझ लीजिए दादा कान्हा की आठवीं पीढ़ी स्टार्ट हो चुकी है। अच्छा। हाँ, हम भी दादे लागां किसे के तो। अच्छा। मतलब ये दादा कान्हा की आठवीं पीढ़ी चल रही है। आठवीं पीढ़ी स्टार्ट हो चुकी है। हो रही है। वो पहली क्लास में जावे, बस इतनी ही है। चौथी पीढ़ी पे मेरे, चौथी मेरे हो रही है। हाँ। आप चौथी पीढ़ी पे हो दादा? हाँ, और चौथी मेरे हो रही है। दादा के आगे चार पीढ़ी आएगी। हाँ। अच्छा। और चौथी मेरे आगे आ रही है। पड़पोते हो रहे हैं। पड़पोती, द्योते, पड़द्योते। और दादा बूढ़ा होता नहीं। ना, मैं बूढ़ा नहीं हूँ। ये तो, हाँ, दादा की काठी सी है। मैं बूढ़ा नहीं हूँ। म्हारी सफेद दाढ़ी आएगी और ज्यादा कोई उम्र भी नहीं है, तो म्हारी सफेद दाढ़ी आएगी। दादा ने पहली भी यूं देखा थे, आज भी यूं देखा, हो सकता। इतने से नहीं कांगा मारे। हाँ। ये मेरे गले पैर नहीं चल सकते। हाँ, या बात तो है दादा। बिल्कुल नहीं। तगड़ा दादा। ये पैर नहीं चल सकते। और फिर दोनों ऊपर तो दोनों का जोड़ा। जोड़ा। चलदे नहीं, रुकते भी नहीं। रुकते भी नहीं। अरे। इस गांव के विषय में एक बात और प्रियंका जी बताई जाती थी कि इस गांव में उरे बसाण तै पहली जो रसीदा गांव है, उस जगह बसाण की कोशिश थी। वहाँ का जो जल स्तर था, थोड़ा सा अप था। आज भी वहाँ का पानी बहुत अच्छा है। आज भी जमीन 1 लाख रुपए, 80,000 रुपये ठेका पे जावे। तो जहाँ पानी होगा, वहाँ पेड़ भी ज़्यादा होंगे, और पेड़ होंगे तो जंगली जीव होंगे। तो वहाँ सूर थे, जंगली सूर। तो उनका डर तै बस सोच लिया, उरे नहीं, और कड़ियाँ, जो मुझे बताई गई है। रसीदे बैठा था, दम तै ने नहीं बैठन दिया। अच्छा। फिर बैठा, हाँ, फिर बैठा हरनाम सिंह आला खेड़ा, यू खेड़ा रहा। हाँ, हरनाम सिंह आला। एड़े दम तै ने बैठन दिया। ये भी सच्चाई। बोला, एड़े तो आक जामेंगे, आक जाम रहा रसीदा के। अच्छा। और एड़े बोला, ठेके पे गाम होगा, यू राज है ठेके पे गाम। यदि हरनाम सिंह आला। हाँ, वो या मेरे पे सारी जमीन आज भी उनके नाम। जैसे जमींदारी प्रथा होती थी ना, तो वो पटियाला रियासत का ईब आजाद हो जाई, तो इस्तेमाल के समय में ही शायद 1960-63 में, उस समय अभी तक भी ये पटियाला रियासत के अंतर्गत था शायद। मालड़े टाबर में कितनी। तो भाई, और या जो पुरानी जाल आपने देखी गांव बसण तै पहले की, इसमें इतनी चिड़िया रहो है, हम देखे जब इसमें पूरी ची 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 हो रही थी, नरी चिड़िया है और नरी चिड़िया इस नोरे के भीतर भी रहो है, क्योंकि पहले जो कड़ी होया करती तो कड़िया के में जाके भी चिड़िया अपना घोंसले बना लिया करती, क्योंकि ईब तो है जो लेंटरा की छात होने लगी, बेचारे जो छोटे छोटे पक्षी है उन्हें भी जगह नहीं मिलती अपने घोंसले बनाने के, क्योंकि पेड़ कम हो गए हैं, ऊपर तो फिर जो इसी छावा होया करती वा भी कम हो गई है। इनके में बनाए रहा करते इनके में। तो देखो, यो है इस गांव का सबसे पुराना दरवाजा, जो भी आज भी खड़ा है, क्योंकि पहले जो डिजाइन करया करते वे अलग तरह के होया करते, सारे इसे ढाल पाया करते। आले दीवा धरण खातर टोडी होया करती, आज भी आड़े टोडी है। और पुराने दरवाजे होया करते, देख लो, क्योंकि भाई पहले लाइट तो होया कोन्या करती, लाइट तो बाद में आई है, लेकिन ये टोडी होया करती जो दीवा धरया करते सरसम के तेल का, मट्टी के तेल का। और चरखे, दादा नु कहा है, चरखे भी चाल्या करते आड़े। और ये भी लगाया करते, देख लो भाई, कुछ भी टांगण खातर है, छोटे छोटे कड़े भी लगा रखे हैं। और एक और चीज करया करते कि सारी चीजां में डिजाइन बड़ा काढ़या करते। ये देख लो भाई, छोटी छोटी ईंटा के कुकर घिसा घिसा कर डिजाइन काढ़ रखे हैं पूरा ऊपर तै। अगर आप देखोगे तो एक डिजाइन बना रखा बहुत बढ़िया। तो भाई जरूर बताइयो कि कान्हा खेड़ा के बारे में जो दादा ने जानकारी दी है, जो मिली है, आप के कहोगे कि घणा पुराना तो इतिहास है कोने इस गांव का, लेकिन 200-250 साल पुराना दादा बतावे हैं कि इतना है। उस टाइम पे भी लाल पत्थर ला रखे हैं। ये उस टाइम पे लाल पत्थर कड़े तै ले आया करते? ये बूढ़े ले आए, भी हमने की भी रगड़ता है। राजस्थान तै आया पत्थर। पत्थर तो राजस्थान के, फिर ले आए तो बूढ़े हम। हाँ, लाल पत्थर तो उड़े पावे हैं। पहलड़े मारड़े बूढ़े तो एक एक कुंटल बोझ नरमाणा तो सिर पर ठा के पैरे ऐसे करते। पैरे। जिस आदमी के लिए अखबार आ सकता है दिल्ली से, उसके लिए तो राजस्थान तो पत्थर ब्यास का है। बिल्कुल। अखबार डेली आया करता उसका। अच्छा, मतलब जो दादा कान्हा था उसका छोरा था पंजाब, पंजाब सिंह। पंजाब सिंह। पांच गामां लंबरदार। अच्छा, वो पढ़े लिखे थे? के बेरा मन्ने जड़ो पढ़े लिखे थे जब तो अखबार आया। जाणे करदा क्या है। अच्छा। न्यू बेरा मन्ने के पढ़या ना पढ़या, कढ़या के करे। दिल्ली तै अखबार आया करता। दिल्ली तै डेली। डेली अखबार। उस टाइम पे उर्दू चल्या करती। डेली स्टेशन पे तै ये दे दे के कांटा बदलण वाले। स्टेशन पे तै, इधर दियाला पे तै। बिल्कुल। तो भाई देख लो, कुछ सीखो अपने पुराने बुजुर्गों तै, कि उस टाइम पे भी अखबार आया करता और वो दादा पढ़या करता। तो दादा कान्हा के नाम तै कान्हा खेड़ा का नाम पड़या। तो तस्वीरां ज्यादा से ज्यादा शेयर करियो, कभी आपके गांव में भी पहुंचेंगे और पूछांगे बड़े बुजुर्गां पे कि गाम क्यूकर बस्या, कद बस्या, कड़ै आके रहे। तो तस्वीरां शेयर कर दियो, फिर मिलेंगे। जय हिंद।